काय? खीसा म 5 रुपया रही, तेला हेरेस का? तोर मुरली में जादू लगे कन्हैया। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे। आजा मगर सगाई तइसे लागथे, कहे सिया राम। सीताराम, सियावर राम। यहाँ काय मौसी है, आंदी ना मौसी, तमा सुघर अकन ले टीवी ह, रेडियो हमर गदगद गदगद बाजत रहय। कोन जनी दे आज हमर घर का है मौसी? आई राम सत्ता चलत हे या। आई मोला तोर दमांद रिसा गे तइसे लागत हे मौसी। अउ कहूँ तोर दमांद रिसा होही त तो मोर फोकला नइ बाचे या। आई त रिसा रथे तेकर दरे त मेंह जानथों या। गाँव गाँव तनी लात हो, पाँव पलगी ल परहूँ, तने कर जम्मो रिसा बुत्था जथे। त हुआ त एक जगह खड़ो ती टेड़गा हा, धाव करती, धाव ना, धाव करती, धाव ना दई। चला दई, 3-3 महीना म आत हन, पाँव पलगी ल पर लेथन दई, महाराज पिटा दई। साहेब, साहेब, साहेब। चलो बाबू, पाँव पर लेथव। कसिया तो लेको का लाज शरम लागथे तुम नहीं या? हाँ। कदे माई लोग ने पर मा के पाँव परत होई का तो यहाँ? दुनिया परे त परे, हाँ, ओकर से कोई मतलब नहीं है बोले। काबर दई? तुहरे नाम में राशन कार्ड है, हाँ। तुहरे नाम में गैस सिलेंडर मिले, हाँ। तुहरे नाम में मोबाइल अउ टिफिन डब्बा मिले, अउ घर के पट्टा तुहरे नाम में। तुहरे पापा वो तो कलिया नहीं तो घर से डौका मन निकाल। आई, त ऐसा सरकार ह बढ़िया निकाले यार, काबर बताओ? हाँ। यदि आज सुघर अकन ले कर्मा जयंती मनात रहिस या, त एक झन दरुहा कइसे आधा ल पी ले रहिसे, अइसे बड़बीर बड़बीर करत रहिसे, अउ कहूँ तहूँ आधा ल पी रबे, त खेत खार के पट्टा ह तोर नाम म रही, त बेच बाच के खा देबे गा, त माई लोगी मन के नाम म रखे सुरक्षित रही कहिके। भारी सुरक्षित, देखत हव भैया, एकर नाम हे भारी सुरक्षित। रात दिन ब्यूटी पार्लर में जाथे, आखिर टेपरा टेपरा ल बनावत। एला शरम नहीं लागे है? मैं ह एक कान का ब्यूटी पार्लर चल, तेकर बर मोला कहाथे, ए हा बैठ के बिहनचे के आधा ल पियत रथे बहिनी हो, ओ बिहनचे के बैठे बैठे सांझ हो जाथे, कुकुर ह मूत के रख देथे, अउ गम नहीं पाए। अउ ते झुलियात हो कामा हस कि घलो नहीं पूछत हवे टेड़गा के तरह। ए वो। आई का हो गया? ते कामा हस हो? आई मोला कस या? हाँ। आई मैं बस मा हवा जी। बस मा हस? हाँ जी। त कोन आइस हो अमराय ला? आई मोला कस या? हाँ। आई हमर छोटे बहिनी बबीता ह त आय रिहिस या। कोन हा? आई ओ छोटे बहिनी बबीता वो ह। चुचरी हा वो। चुप रह। तोला को का लाज शरम लगथे नहीं या? बापरे लइका ह नानुक रहा त चुचरत रहा है। सास ससुरा चलते लोग लेके गए भेजे चर्चित रही या। ए वो। हाँ जी। त ते हा कामा हस वो? मोला कथस या? हाँ। आई बस में ता हवा जी। तो बस अबर भी रहिस होही वो। नहीं रहिस दाई, मैं अउ ड्राइवर। अतेक बस, सिटी बस में ते अउ ड्राइवर? ए दिया बात अइसे नहीं, हाँ। सब अपन अपन टेशन म आई त उतर गे के करके। हाँ। बाँच गेंव मैं ह के झन, त बस वाला भैया के चल ना गा मोर घर तिरन छोड़बे कहिके, त बस वाला कइसे कथे या, इही कर उतरना हे तू, उतर कथे। मैं अब्बड़ धुरिहा रेंगत रेंगत आत हँव जी, अब्बड़ जोर से भूख लागत हे या, काय साग रांधे ते कथों जी। ये साग के बारे में मत पूछ। काबर या? वो मिलाप भैया घर के रेहेंव साग मांगे त काय कथे जाने? काय कथे या? हमरे घर के साग ला खा खा के मोटावत हस कथे। आई हाय, तोला हो इसने किस या? हाँ। ले देखत से दीदी होय, ओकर घर दीदी हे बहिनी हो, महीना महीना के बाद जाथे अपन मइके, हमर घर के साग ला लेके खाथे त खाथे, माली घलोक पचा देथे। पूरे घर के तो माली कटोरी म हमन जियत हन, हमर घर तो माली कटोरी घलोक नहीं हे वो। ए वो, हाँ? वो दिमाग खराब होइस। हाँ? बस्ती पारा गेंव। हाँ जी। ओती नाने मही। हाँ? एक कराही डीला बर रांधे वो। आई हाय, डीला बर रांधे हस? आई त मैं तोला बड़ खाथों राजा। पेट भर गिस होही वो। ले ना यार, खा के कति मोर पेट हा भर जाही दई। ये बात अइसे। ए वो। हाँ? वो जाना वो किचन रूम में माड़े हेर के खा लेबे वो। ए दइसन हा नहीं बने जी। हाँ। मैं तो जब ले आहा तब ले देथव राजा। काला वो? भात ला कथव वो। आज तहूँ मोला कनपोरा से दे कहत रहे हो या। हाँ, 3 महीना बर, 3 दिन बर मइके के 3 महीना मात हा सगा बरोबर। हाँ। मोर माने भाई पोरसे के। ए वो। हाँ जी। एक नहीं बने। ये जगह नहीं बने? हाँ। त कति जगह बनही या? चल भीतरी में। भीतरी में? ले चल दे, चल, चल। ले देखिए मौसी, आज हमर घर के सौके सौक में ढिल्ला बरा रांधे दे। आ तो चाट, चाट। देखा तो भैया हो, अपन दाई ददा के मया में 3 दिन में मइके गे हे या 3 महीना हो गे, अउ आते साथ ढिल्ला बरा खाहूं कथे। आई लाना या। ए वो। काय हो गया? खाबे वो, ये ले। आई लाना या। ए वो। यहाँ काय सटा सटे दाई। ए वो। का हो गया? तीन फरऊ बाच गे हे वो। मैं नइ खांव राजा, ओ रोगहा कटकट अम्मट हे या। ते जानत हस काकर घर के बही हे? काकर घर के बही हे दाई? वो सरपंच भैया घर के हरे। आई हाय, मैं ह जावंव सरपंचिन दीदी घर, त मोला कइसन पनिया पहिले तोला कइसन चपचपहा गाढ़ा दे हवय या। ए वो। हाँ? ते ह ना, के दिन मा मइके गे? आई मोला कथस या? हाँ। आई 3 दिन बर तो गे हंव या। के दिन में आत? आई तो कहाँ जादा नइ होय या। तीनेच महीना होय दाई। एक, दो, तीन। फट फट गिन दे, एक, दो, तीन के। ए वो। हाँ जी। तोर बेग ला धर, मैं तोर राखबेच नइ करंव। सही में ते मोला नइ रखस या? नइ राखंव। नइ रखस? हाँ। त रख दे हमर बिहतरी ला। बिहतरी ला? हाँ। बिहतरी, अभी बाई निकास त बिहतरी दे लागथे वो। ले देखी हाय, फोकट म हो जाही हाय, धरबोन पैसा, जाबोन बजार, तो सही डौका कही हजार। ये तोर बेग ला धर, यहाँ से निकाल ते। सही में ते मोला नइ रखस या? नइ राखंव। सही में नइ रखस? नइ राखंव। ले देखत हव दीदी, हाय, 12-13 साल होगे एकर घर म शादी होके, दू दिन तीन तीन ठे लोग लइका होगे बहिनी हो, एक तक के मुंदरी ले डौका हे, हाय। ओ दिन हमर भाई टुरा आय रिहिस हाबे, आबे भांटो कुम्हारी वाला नाच ल लगाना सीखी के, ते कइसे कहत, आय बरात तेरे भाई, लेकिन मोर जगह बने सही कपड़ा पहिने कहत। ए जी छुट्टा हे बठवा ल देख ले, हमर भाई ल बने बने पहिने देखी तेला मांग लिस, ए चश्मा पहिने तोर भाई के, ए शर्ट पहिने तोर भाई के, ए घड़ी पहिने तोर भाई के, ए जींस पहिने तोर भाई के, ए जूता पहिने तोर भाई के, ओ भीतरी पहिने तोर भाई के। ए वो। का हो गया? तो बा कहीं नइ ले हो आई गया। काला ले हस, सारी चीज ला हमर दाई घर ले पहिन के आत हस, तब नंदिया बाई ला का दिख। ओ गला के पट्टी के। एला कथस या? हाँ। ए हमर मइकेच के। ओ साड़ी हा। मइकेच के। गुलगुल हा। मइकेच के। ओ करधन हा। मइकेच के। ओ लुगरा हा। मइकेच के। ओ घर में मइकेच। तभे कहात हंव भैया हो, कइसे ओ टूरी टूरा मोर सकल में नइ हे कहिके। यार, या त हुआ उधर पुछत निकाल के तैसा लगा में। कुछ भी बोल देबे वो। ये दे जी, तिहा के रे हस। हाँ। हमन दुई दू हवन वो, तोर सेवा त तला नइ कर सकंव। जा ते तोर दाई घर हरू गरू होबे के, तेकर सेती ताय आ। अइसे का? त? ते ह ना तो बेग ला धर, यहाँ से निकाल। तोर राखबेच नइ करंव मैं। नइ रखस मोला? नइ राखंव। जा, जा रे, जा रहा की रहा। जा, जा, तोर मुद्दा निकालो। मोर असन बड़े भेर कुदा कुदा के मारस हस। देखबे, जा रहा, कीरा पर के मारबे। अउ निकाल या। ले देखत हस या? मार कुदा कुदा के मारत हे, एकर मुर्दा निकालत हे। ए सुनत हे? हाँ। मैं का कहत रहेंव बताओ जी? हाँ। अजी ते भी प्यार करे, मैं भी प्यार करे हूँ, ऐसा कोई खास नहीं हुआ। अजी ते भी प्यार करे, मैं भी प्यार करे हूँ, ऐसा कोई खास नहीं हुआ। तोला 2 मिनट में उठा देते बठवा, मेरा लोन पास नहीं हुआ। चल भैया, एक मुठा के नहीं हे, मोला उठा के बात करत। ले देखा तो दीदी, एक मुठा मांस नइ हे कथे, ताय मोला देखे बर गिस, आँखी कान ला मूंद के गिरिस होही या? वो तो पुष्कर हा किहिस हे। हाँ, वो पुष्कर हा किहिस हे करत हस। ये तोर बेग ला धर, यहाँ से निकाल ते। जाते हस? जात हंव। ए सुनत हे? हाँ। मैं का कहत रहेंव बताओ जी? हाँ। अजी ते चंद्रमुखी, त मैं तो सूरजमुखी। अजी मैं तोर चंद्रमुखी, त ते मोर सूरजमुखी। जा रे किरहा, ओ काली के पठेरे म आधा माढ़े नहीं मसाला के, ओला पी लेबे, ते दुखी, त मैं सुखी। देखत हव भैया हो, माँ के डर में मामी सास का बैठ गे। ले या मामी बता है, तोला ममा अइसने कुदा कुदा के मारत होही है। देख ले तोर भांचा दमाद मन कइसन कुदा कुदा के मारत तेला है। कत्ते खतरिया डौका बने है मामी है। ए वो। का हो गया? एती आ। माँ के डर में ओ जगह चल। तो बेग ला धर, तेल निकाल लिया। राखबे नइ करंव मैं तोला। हाँसथो या तुमन हा, आज एच्चे दाई घर ले आ, हाँ, फेर कहाँ जाथों, जाथों दाई घर हा, दिखतेच हे दाई। सजनी मोला इंतजार, आजा मोर सजनी मोला इंतजार। आज इतवार हे, काली सोमवार हे, आज इतवार हे, काली सोमवार हे, आजा मोर सजनी मोला। चल यार, घर ले तो निकले हंव, जभे तो बहू धर के आहूं तभे घर में आहूं कहिके, लेकिन जांव त जांव कहां? काबर आज तक संग साथी में काकरो लड़की देखे नइ गे हंव, खुद के मौका भी मोर ऊपर आ गे। ए बस वाला कते बेर आथे नोनी हो, अइसे एक दरी रोगहा बस वाला किला 5-5 मिनट में आए, कोन जनी रोगहा बस वाला के चक्का फूट गे, तुम साले इस जगह भेजते का पता नहीं है। मैं ते बस इतने एक अकेला हंव कहत रहे हंव, एमे दूसरा अउ आवाज आवत हे। अउ ए, मैं का करी डारे हूँ। अरे मैं तोला कहीं नहीं कहत हंव। डारे हूँ दाई हो। चुप हो जा, चुप हो जा। डारे हूँ ना मैं। चुप हो जा, चुप हो जा। यहाँ बस स्टैंड में एक अकेला कहाँ जाथस अउ कहाँ ले आथस, का दुख परे, काबर रोथस हो? अई ते मोला कथस गा? हाँ। ए दिन गा, माई लोगन के दुख ला गा, माई चुलोगन के मन जानथे, तुंहर असन बाहुल बिया मन तुमन नइ जानो गा। वाह, माई लोगन के दुख ला माई चुलोगन जानही गा। अरे बता, हर कोई जानथे वो। अई ते मोर दुख ला सुनहूं कथस गा। ए दे बस के आवत ले। हाँ। बस कोनो आगे ना, तो दुख अधूरा रही, मैं निकल जाहूं। अई ते उही बस म महूं जाहूं गा। का दुख परे हो? ए दे गा बात अइसन हे। हाँ। बिरकोनी के ओ पार बड़गांव हंव मइके रे गा। बढ़िया बात हे। सुग्घर के मैं ससुरार कुम्हारी गे रेहेंव। हाँ। मोला हमर घर के 3 दिन म मइके भेजे रिहिस गा। हाँ। अउ मैं ना दाई ददा भाई भौजाई करा 3 महीना रुक गेंव गा। अब बता, 3 दिन बर भेजे हे अउ 3-3 महीना रही त कति सही हे गा? अई त कहाँ जादा दिन होय गा? तीनेच महीना होय दाई। एक, दो, तीन। अब गनती के हिसाब से जादा दिन होय कि नहीं वो, तनो का होगे वो? तहन नहीं गा, आज आवास से करके हमर घर के हा। हाँ। मोला गली गली कुकरी असन कुदा के मारिस ए दाई, बिचारी ला गली गली कुकरी बरोबर कुदा कुदा के मारे का, तनो किसे करेस? तहन महूं ना गा, जा किरा तोर घर म नइ रहंव, तोर मुड़ म आगी लग, घर ला छोड़ के निकल गे हंव गा। अब घर ला छोड़ के निकल गे हस? हाँ। त ते जाबे, जाबे कहाँ हो? कहाँ जाबो दाई? ए बार स्टेशन म बस ल अगोरत दाई घर जाहूं कहिके बइठे हंव गा। अब तोर दाई घर जाबे ना? हाँ। अरे महीना 2 महीना तोर भाई भौजी बने भाई। हाँ। 4-6 महीना तोर दाई ददा बने भाई। हाँ। आखिरी में कुकुरे गति होबे नोनी। तेकर ले ना, ते मोर बात ला मान जा वो। अई का बात ला कथस गा? अरे हर परिवार में हर घर झगरा। हाँ। ते जइसे हस नहीं, तइसे तोर घर लहुट जा। अई, गजब मयारू असन गोठियाथस। जा तिही 2-4 दिन रह के देखबे। त एकर घर वाला बर का 2-4 दिन मर जाहूं गा। दू चार सोटा पड़ही, दाल अटक भाई पता चल जाही। वाजिम यार, एकदम अड़ही छावरा था। अब तोर दुख ला ते बता डरे हो। हाँ। हमर दुख ला कोन ला बताबो भाई? अई त तोर का दुख परे हावे गा? बात अइसन हे हो। हाँ। 12-13 साल के उमर शादी होय। हाँ। अउ किली निकालल के आज ले झन पता नइ हे। हाँ। इही मन के हदास में ना मैं घर ले निकल गे हंव। करम शादी। ले देखत हो दीदी भाई, 12-13 साल होगे शादी होय, किलिल कालल करइया एको झन नइ कथे। अई एका डउका लोग होही आई, हमर असन माई लोग ने भाग उड़ के जाथे कथे, सुन दई, या डउका जात मन ह भाग उड़ के जात होही या। एगा सुनती? हाँ। तो इला कोनो करा डॉक्टर वाक्टर बैगा उगा नइ देखाते? अरे जगह जगह लगे वो। हाँ। लेकिन ऊपर वाला के मर्जी, तब का करे भाई? अई ये देखा, हमू तो असन अब्बड़ दुख लगी पाहन गा, ते हमर गाँव दिनेश डॉक्टर करके, हाँ। दिनेश डॉक्टर एक सूजी लगाइस, खप ले हमर बड़े टूरी रह गेन गा। अब जा चेहरा ल देखथव बढ़िया हे, उहल पूरा छुट्टी ले डरे हंव कथे। जम जही जमा के देखव का कथव। जम गे तब के बात हे भाई। ए वो। का होगे गा? मैं एक ठन बात कहूँ, नाराज थोड़े हो जाबे। अई का बात हे गा? नाराज करे के लाइक बात होही त नाराज होहूँ, आ नाराज करे के लाइक बात नइ होही त काबर नाराज होहूँ गा? मैं अइसे कहत रहेंव। कइसे कहत रहे? ते कोनो न हाथ लमाबे का? ले देखे अई, जतका बेर ले रहा, ततका बेर ले, ये ती हाथ लमाथंव, ये ती हाथ लमाथंव, ये ती हाथ लमाथंव। अउ कति हाथ लमाबे कथस गा? वाजिम यार, एकदम अड़ही छावरा था। अरे सुन का था वो? अई त कइसे ला कथस गा? ते चूड़ी पहिरबे का? सरबस, दोनों आँखी फूट गे होही का गा? अतेक बहा बहा चूड़ी पहिने तोला नहीं दिखत होही गा? अतका सोझे आँख, सोझे आँख बोलत हँव, तब बोले समझ नहीं आत। अउ डायरेक्ट बोल दूँ नहीं, तब कहीं लगही, अरे उसे निकाल वो। अई त कइसे लगत हस गा? ते डौका बनाबे का? अब लगिस मिर्चा खाए से चुरचुर। ए गा, ते लहसुन ला बेच के खा रहे हस का गा? मैं ह धुन ते हा। अतका सोझिया सोझिया बोलत हँव, एती ला मत, एती ला मत, एती ला मत, नहीं देखत हस। डायरेक्ट हम लगी तोला। अई त उही ला नहीं कतेस गा। तेहा कोनो कोती बना के जाबे का नोनी। ये दे समझ गे हस। अई त मान ला जब मैं बना के चल दूँ, त लड़का कइसने हे, ओकर घर दुआर कइसने हे, के परिवार हे, खेती कर हावे, तेन कछु बताबे तभे तो गा। अच्छा, ये बात हे। हाँ। अब ते लड़का ल पूछत हस ना, हाँ। लड़का सामने में तउने हरे हो, आँखी दिखथे, सूरदास नहीं हे। ए दिही लड़का हरे। हाँ। अब परिवार ल कबे नहीं, त हमन चारे परिवार हन। हाँ। मोर शादी हो गे, मोर माँ बाप हे। अउ घर ल कबे, हाँ। खपरा के नाव निशान नहीं हे। अउ खेती बाड़ी पूछत हस ना, हाँ। 10 एकड़ हे, 10 एकड़। आई 10 एकड़ हे, रहा ले दे, मैं ओकर सोचन दे। सोच ले, समझ ले, कोई जबरदस्ती है नहीं हे। आई ले देखे आहे, परिवार ला पूछथस, मात्र चार परिवार, छोटा परिवार, सुखी परिवार। आई घर ला पूछथस मौसी, माँ लेंटर लेंटर, आई जाओ रानी बैठो गया। नहीं दई, अइसन बाबू पीरा मन के बात विश्वास करे के लायक नहीं हे, इकर मन के भीतरी में दांत रथे। बने रह कहाथे, मोरेच बर कहाथे, दाई ददा घर जाहूं त चार दिन बने बने भाई, अउ बने बने भौजी मिल गे, त बने भौजी मन जाथे कइसे मुहुल कुहुरो कुहुरो। आई, अउ इसने 10 एकड़ वाला बर गे रहे हंव, अइसने कुदा कुदा के कुकुर गति करिस हवय। अब अहू ह 10 एकड़ के टारगेट बताथे। आई अहू ह अइसने कोनो करी त तो मोर करम छाड़ दिस या। कइसे करे मामी, जा धुनी जाए बना के या? जाओ या। आई जाए बर कहात हो, त मोरो नाम म कछु आधार रखी तभे तो जाओ या। फोकट म थोड़ी ना चल दूं दई। ए गा सुनते? हाँ। मैं जाए बर तैयार हो गे कि मोर शर्त हे गा। ए का शर्त हे, तेला जल्दी बता। हाँ। अभी जचही त हाँ कहूँ, नहीं धीरे बांधे निकलहूँ। ते हमर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाबे ना, तभे जाहूँ गा मैं तोला बना के। अच्छा, एकर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाहूँ, त जाही गा मोर घर में बना के। ठीक हे वो? हाँ। ते 3 एकड़ कथस। हाँ। मैं 4 एकड़ जमीन ला तोर नाम में चढ़ाहूँ। हाँ। लेकिन मोर घर जाबे नहीं, हाँ। त तोर लइका छोय लागही। ये मैं कइसे फंस गे हंव? भगवान दिस ते दिस, अउ नहीं दिस त या, आई, त भगवान के हाथ बात हे गा। त वो पटवारी के हाथ बात हे वो। ले ना या, जइसने कथो तइसने कथे दई, तई बात हे। त सुन, तोला इही दिन के आते ना, कइसनो करके छल से बल से तोर घर लइका। हाँ, ये बात हे, खुदा न खास्ता पटवारी छुट्टी में रही, हाँ। त ओला पिया के, खवा के, तोर नाम में 4 एकड़ जमीन ला चढ़वाहूँ। चल। साहेब, साहेब, साहेब। अउ सबो बातचीत ह बने बने हो गे हे। अउ अभी तक के यार का नाम हे ते नहीं जानत हंव। तोर नामे नहीं बतास अभी तक के। ले देखे आई, सारी बातचीत ला कर डरिस, अभी तक के मोर नाम ला नहीं जानो कथे। कोन जनी रात भर अंगना ही माढ़ी काया। आई मोर नाम ला पूछे जी। हाँ। आई मोर नाम तो गीता हे जी, गीता। त ते मोरे बर हे का ओ रीता? अवे। हाँ जी। आँखी मा कजरा आंजे, बेनी मा गजरा साजे। आँखी मा गजरा आंजे, बेनी मा गजरा साजे, पाँवे मा पैरी बांधे हो। गोरी तोर पैरी के, गोरी तोर पैरी के मोहे रे, मोहे जिया। ए गीता। हाँ जी। ए हमर डहन अइसना नहीं चले। हाँ। ए मुड़ ला ढाक। अभी तोला ज्यादा बातचीत नहीं करना हे, चुपचाप रहे, मैं खटन आरो लेवात हूँ। ले ठीक हे जी। पारो। काय स्वामी आ गेव? हाँ, मैं आ गे पारो। एदे पानी पा परत। साहेब, साहेब, साहेब। जा पारो, ओतका ने छोटे बहिनी, छोटे बहिनी कहत रहे। आज पानी धर ले अउ छोटे बहिनी ला ले पारो। हाँ स्वामी। एदे बहिनी पानी या। हाँ दीदी, पा परत हूँ दीदी। खुशी रह या, चला घर डहन। दाई वो। डोकरा, बेटा आगे डोकरा, बेटा आगे, बेटा आगे, बेटा आगे डोकरा। बेटा आगे डोकरा, बेटा। दाई वो। खुशी रह बेटा। ददा गा। खुशी रह, खुशी रह, खुशी रह बेटा, खुशी रह रे। अउ सब बने बने? सब बने बने हवय। हाँ, सब बने बने हवे ना? ता कइसे एके झन आथस रे? मैं तोला कहे रहेंव ना, हाँ। जब मैं तोर बहू धर के आहूँ तभे घर में आहूँ कहिके। कहे रहे बेटा? ला देंव तोर बर बहू। ला डरे? ला डरे हँव। बने करे बेटा, बने करे। डोकरी। काय वो? हमर घर नवा बहू आगे। आगे डोकरा, आगे, आगे, हाँ। निवन्नी। हाँ दीदी। सुनत हस या? हाँ या। चलवंती। एदे सियान खड़े हे ना? हाँ या। ते हमर बाबूजी या, पाँव पर लेबे। हाँ दीदी। नहीं आगे। वो आगू माथस। मोला देखन नहीं भाई। आई पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी, तोर चूरी अमर रहय वो। दूतो न हो, पुतो फलो बेटी। अई सुनत हस निवन्नी? हाँ दीदी। ओ सियान खड़े हे ना? हाँ या। ते हमर सास या, पाँव पर लेबे। हाँ दीदी। आँखू आँखू बात कर मुर्दा हरियंग चित्ते। आई पाँव परत हँव माँ वो। आई खुशी रह। भारी सुंदर बहू लाने हे सियनहा। हाँ, बहू हो तो ऐसा। देखत हस डोकरा, आई बरोबर बहू घर में आ नइ पाइस, सट्ट ले कुरिया में लेके खुसेर दिस। वो चाल वाली हे? वो चाल वाली, वो बांधवा हे। वो हर रद्दा रेंगही त हमर मन के का होही वो? हमर मन के का होही डोकरा? ये तो बड़ा सोचे ल हो जाही डोकरी। सोचे ल हो जाही डोकरा। एक काम करबे। का काम या? मोर बात मानबे। सरी दिन तो मानत हँव। अब आजो मानबे। मानहूँ डोकरा। डोकरी, हमर घर के बहू, हमर घर के बेटा। हाँ। अपन नवा बहू ल बला। हाँ। एक एक ठन सब बात ला समझा। बने कहत हस डोकरा, बने कहत हस। अभीचेन बलात हँव रहा, अभीचेन बलात हँव। अभीचे बला। आई बहू। काय दाई? आगू आगू आथे दे। एकर छाती भात रांध के खवाते हे। निवन्नी। हाँ दीदी। सुनत हस बहिनी? हाँ या। दाई ह तोला हाँक पारत हे, काबर जात हो? हाँ या। आई काई माँ? आई कहीं नहीं बेटी, ये दे डहन आ या, ये बेटी, तोर बाबू हा तोर मुँह ल देखे नइ हों कथे या। हाँ माँ। देखही कहिके बला। ये तो हाँ। ये तिया। ये दे खड़े हँव। ये तिया, ये तिया, ये देख, ये। डोकरी। काय? खीसा म 5 रुपया रही तेला हेरेस का? तो शरम नहीं, रंग रंग के गोठा। बहू ल दे रहिते हो कथों। आई, 5 ठा रुपया ल बहू ल देबे, ये दाई दीदी मन बइठे तो सहराही। त कहाँ के जादा ल पाहूँ वो? नहीं लागे डोकरा, घर के बहू ल देन नहीं लागे वो। त उही पहली नहीं बताते रे भकली। आई, आई बतात त हँव या। आई तोर का नाम हे बेटी? आई मोर नाम ला पूछे माँ? हाँ या। आई मोर नाम तो गीता हे माँ, गीता। डोकरा, गजब सुंदर, गजब सुंदर, गजब सुंदर। गजब सुंदर के फाट ले नाके ल मार देस। आई नाक ला पर गे डोकरा। डोकरा। ओए। वाह, भागवत पुराण असन नाम हे डोकरा। गीता। डोकरी। काय वो? हमरे घर बर रिहिस रीता। हाँ डोकरा, हमरे घर बर रिहिस रीता वो। हाँ। आई सुनत हस बेटी गीता? हाँ माँ। आई ओ बंधवा तोला कहीं काम बुता तियारी बेटी। हाँ या। तोला आड़ी काड़ी नहीं करना हे बेटी। ले ठीक हे माँ। देख बेटी गीता। हाँ बाबूजी। जेन बात ला तोर दाई बतावत हे ना। हाँ बाबूजी। ते बात ला बने गांठ बांध के धरबे बेटी। ले ठीक हे बाबूजी। आई सुनत हस बेटी गीता? हाँ माँ। आई हमार घर यहाँ ऊंच के कूलर बेटी, कूलर। हाँ या। अउ यहाँ बड़के टीवी। हाँ माँ। ये डोकरी। काय? गद्दा ल घलो बता ना। रहन बतात हँव। अउ हमार घर यहाँ ऊंच के गद्दा बेटी, गद्दा। हाँ या। आई कुरिया म जाबे बेटी गीता। हाँ माँ। गद्दा म बइठबे। अउ वो टीवी के रिमोट ला या, टीवी के रिमोट ला। हाँ या। दबाबे पर। ले ठीक हे माँ। तोला घर ले बाहिर नहीं निकलना हे बेटी। हाँ या। अउ सुनत हस बेटी गीता? हाँ माँ। अई वहा जनम ला धरिस। हाँ या। अपन दाई ल खा डरिस। अई हाय दीदी, हाँ या। अई तब्बा। अउ सुनत हस बेटी? हाँ माँ। अई अपन मइके म जाथे। हाँ या। ओकर सखी सहेली मन देखथे बेटी। हाँ माँ। मुँह तोप तोप के रेंगथे। अई दीदी के वो। अई तब्बा। अई सुनत हस बेटी गीता? हाँ माँ। अई मोला ये गाँव के मन कथे खोरी। हाँ या। सुनत हस बेटी? हाँ माँ। अई मोला ये गाँव के मन कथे खोरी बेटी। हाँ। अउ मोर करिया अक्कल कोरी, कोरी। कहूँ तोला अक्कल के जरूरत पर गे बेटी। हाँ या। मोर कर आबे। हाँ। अउ चार ठन अक्कल ला सीख लेबे या। ले ठीक हे माँ। तोला घर ले बाहिर नहीं निकलना हे बेटी। हाँ माँ। अउ सुनत हस बेटी गीता? हाँ या। ये घर के सियान कोन हे बेटी? आ, ये घर के सियान ला पूछे माँ? हाँ या। आ, ये घर के सियान तो बाबूजी हो, अपन हरो माँ। ये दे, डोकरा, एला कथे बहू। हाँ। बहू हो तो ऐसा। बहू हो तो ऐसा डोकरी। हाँ डोकरा। डोकरा, इही तारही हमला, इही तारही, हाँ। का? डोकरा। ओए। धान बोएन माकड़ो। का केहे? धान बोएन माकड़ो। हाँ। बहू पाएन जाकड़ो। वाह, यहाँ मोट। यहाँ मोट। एनाकोंडा, एनाकोंडा। डोकरा। ओए। धान बोएन सफरी। का केहे वो? धान बोएन सफरी। हाँ। बहू पाएन बपरी। जइसने सास, तइसने बहू। जइसने सास, तइसने बहू। ओती देख, वही देख। देख, का का गोठियावत कि सपट के सुनत। चल, चलो ना, चल बैठ, बैठ।